जय हो जय। मुस्कान भौजी। ए मुस्कान जी। ए भौजी ए भौजी ए भौजी ए भौजी ए मुस्कान ए भौजी सुना ताकिए ना यदि कोनो रामायण में हेलो हेलो ए भौजी कोनो रामायण में यदि धूप अगरबत्ती लिखल होई होई तो हम गुलामी करे खातिर तैयार बने बने चाहे रामचरितमानस हो चाहे आनंद रामायण हो। और तू हो बताया के 12 दिन शोक काहे मनावल जाला ओकरा बाद काहे ना कहतर के पुरुष लोग नर लोग यानी मर्द लोग मुंडन करवाते हैं औरत लोग काहे नहीं करवाती है। अभी तक है औरत और दुधमुही का होला वो बताइए तू। औरत जबले कुंवारी रहती है उसे देवी का रूप माना जाता है। शादीशुदा होकर किसी घर में चली जाती है उस स्त्री को लक्ष्मी का स्वरूप माना जाता है। इसलिए देवी नाम के लिखा इसी चलते औरत हमारे घर के बेटी बहन को देवी माना जाता है लक्ष्मी माना जाता है और मुंडन करवाना ये मर्यादित नहीं है नहीं अमर्यादित कहा गया है। वो है महिला के पहले कुमारी लिखाते रहे बियाह के बाद देवी कहा लिखा हाँ यही हमने कमाई बहन के शादी से पहले कुमारी लिखाला आ शादी के बाद देवी लिखा जाला का है विचार कर बताइए विचार करे वाली बात तो हो बता दे ओकरा मुंडन कैसे कैसे अरे चूतिया कही का प्लास्टिक की चनौटी फेंक देबे श्मशान घाट डब हमें गौ नहीं गावत रख सकेला कोनो प्लास्टिक के चिनौटी फेंक देबो शमशान घाट कपड़ा फेंक देबो किछु आ गइल सोना के लौकिट फेंक देबो अच्छा दादाजी के बनावल धन संपत्ति नेहाली तोशक लेदरा बिछौना मरघट पर दे देबो अच्छा देबो सोना चांदी महला टारी जमीन देबा तक भाई कबाई के बेइज्जती करे जाला हो पागल कहीं के बुझाला तारा ब्यास होवे के भड़ुआ हवे तू सीखो मुस्कान भाभी सीखो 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 मारा सीखो भाभी अभी लूचा कहीं का और नगरिया और नगरिया और नगरिया हो के कहले के पहले राम ना कहले ना पहले लक्ष्मण कहले अरे लखन जी कहले अरे लखन जी धइले अरे डगरिया हो अरे पीछे पीछे राम जी बजरिया हो सामान लावे खाती चलल ये हमारा गाया के चाचा लोग आप सब विद्वान है छोटे हैं ये हमारे गाया के मगध के पहला नाम का आज न गाया नाम बा गाया से गाया जी हो गई नो गाया जी पहले नाम रहे किकट प्रदेश किकट प्रदेश इके बताई बनारसी चा बताइए आके पीछे से हर रामचंद्र अरे बजरिया हो काला खातिर समान समान में कोची कहीं लिखल बा कि जौ घटल बा कहीं लिखल बा कि तिल घटल बा दुइयो गो चीज में लिखल बा आइए कहतर के धूप घटल बा अगरबत्ती चाचा चाचा ई कहतर के धूप घटल बा तो अगरबत्ती घटल बा ना अगरबत्ती ला के उनकर नचनीवा में खोस द वो सब ना माई बहन लोग बाड़ी ना सभ्यता में ठीक कर बोलिए बोलिए इनको रुको रामचरितमानस में लिखल बा के जौ घटल बा आनंद रामायण में पढ़म तो लिखल बा के तिल घटल बा दुइयो गो चीज में घटल बा आई कहतर के धूप घटल बा अगरबत्ती घटल बा पीछे पीछे रामचंद्र
बजरिया सामानवा खाती ना और धइली हले डगरिया सामान आकाशवाणियों भइल का तने बैठा बैठा आकाशवाणियों भइल दादाजी। हाँ तो दशरथ जी ना कहल कि सीते सीते पिंड दान करो नहीं नहीं सरासरी गलती है। ओहिजा पड़ी दू गो जो प्रमाण का वही फल्गु नदी में हाँ राजा दशरथ जी हाथ निकाल के हाँ आ संकेत दिले बारे हाँ एगो पहला प्रमाण हाँ। आ दूसरा का कि यदि मेरे वंश के मेरे कुल के कोई है तो मुझे जल्द पिंडदान करो नहीं तो शुभ मुहूर्त निकला जा रहा है। ध्यान दो तब तब वही जे सीता मैया का कहली अभी पितर वही जी फल्गु नदी में हाँ बालू के 108 गो पिंड बना के हाँ के गो 108 गो पिंड बना के हाँ आ ब्राह्मण लोग वही जे पिंड दान कैली ताकि राजा दशरथ जी की आत्मा जनबा भटकता मोक्ष ओकरा शांति मिलो मोक्ष के प्राप्ति होको। अभी में से सामान लेके राम जी और लक्ष्मण जी आ गए। हाँ राम जी कहले कि सीता सीता सामान लेके हम आ गए बनी बनी पिंड दान के तैयारी करो करो। तो सीता जी कहतर के पिंड दान तो हम कह देले बानी उहे 5 गो के साक्षी मान के जकरा पिंड दान कैले रहली हां वो 5 गवाही राम जी के डरे कहीं चाहे फिर से पिंड दान होखो अपना लोभ से कहीं लोग नहकार गईले सीता के पक्ष में ना तो गवाही दिले राम के पक्ष से हो गईले ए जे सीता मैया को होता है तूफान स्वामी नाथ अरे कोई पिंड दान हाथ जोड़ी परिले चराना स्वामी नाथ कोई पिंड दान
राकेश पाल जी हमरा पंचम बाबू के पुरस्कार बहुत बहुत रुपया के पुरस्कार हार्दिक अभिनंदन राकेश पाल जी। आहा फलगु हो नदिए में पहली पिंड दाना हे स्वामीनाथ मानली न हमरो बचाना हे स्वामी कोई पिंड दाना वही जब राम जी क्रोधित हो गए कहले कि हम विश्वास नहीं करत ना वही पांचों को बुलावल गई पांचों गवाह हकार दिले सीता मैया क्रोधित हो गए कहीं कहीं 8 गो भी प्रमाण तो पांचों को कहले बड़ा तब कहीं कहीं 8 गो पहले विचार कर पढ़ बउआ खाली नॉर्मल मत बोलो। तब ससुरारी वाला धन पाके तू पगलाइल बारे। पांचों के श्राप सीता मैया क्रोधित दे दिले कवन कवन गाय के श्राप दिली कि जा यह कलयुग में आवे वाला समय कलयुग में तू बिष्टा खइबो गाय के देख ली बिष्टा खा ली दूध के पूजा होई लेके तू बिष्टा खइबो। हाँ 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 तुरंत 2 मिनट बर्दाश्त। ब्राह्मण के श्राप दिली कि जा ब्राह्मण देवता एक कुल 2 कुल 3 कुल भले ही तू राजा हो जाइबो धनी हो जाइबो लेकिन आवे वाला धीरे धीरे पीढ़ी तारा दरिद्र हो जाइबो झोला तारा टांगी के पड़ी पीपल के पेड़ के श्राप दिले कि जा हवा बहे चाहे ना बहे लेकिन तार थुथुन हिलते रही। अग्नि के श्राप दिली कि जा तारा में निमनो बने आ तारा में बावलो बने। आज भी देख ली प्यासी अग्नि में निमनो चीज व्यंजन बनेला वो चीज बनेला जैसे में मांस मदिरा वगैरह ही सब फल्गु के श्राप दिले कि हे फल्गु तोहरे में पिंडदान कोई नहीं आ तू झूठ बोल देलो जा तोहरो के आज से श्राप देता नहीं कि 12 महीना तारा कुकुर सियार लांघी है। जाके देखी फल्गु नदी भैया पानी आ गइल बा सबके श्राप भी दे दिली लेकिन सबके ना बाढ़ ना वरदान पानी लावल गइल बा रबर तो रबर डैम बनल बा वो तो नीतीश कुमार के देन रबर डैम बनल बा बरगरी लावल गइल बा पंप से सबके श्रापो दे दिली है लेकिन सबके वरदानो दिली है। जब क्षमा मांगले वरदान का दिली है तन व्यास बताइए वाह लेकिन आइले यही देखो लेदारी के भाग आ वही सूर्य भगवान आके गवाही दिले हे राम जी हम साक्षी बानी सीता मैया पिंडदान कइले बाड़ी वही सीता मैया सूर्य भगवान के वरदान दिले कि हे सूर्य देव हम रउआ के अर्घ देव रउआ के हम त्योहार करब रउआ के हम व्रत करब यही जाके बाद रउआ ब्याह जे तने बढ़ाई यही जल्लादारी के भाव